देखो, जम्मू आह्ले पता केह् मिलेआ? ना 4G मिला, ना रोजगार मिला। मिला तो सिर्फ बीजेपी को कोसता बेरोजगार। का धंधा है, बीजेपी का हर कार्यकर्ता अंधा है। अच्छा। रोशनी होगी तो आंख खुलेगी, तो पता चलेगा मोदी सरकार में आधा देश भूखा और आधा देश मिलेआ। अस जम्मू कश्मीर रौह्ने आं, जि'यां उ'ऐ गल्ल आई, लकड़ी दे बंब दित्ते इ'नें, लक्कड़ बंब देई ओड़े इ'नें। एह् केह्ड़ा बंब होआ, लक्कड़ एह् बंब? महाराज दिक्खो, एह् बंब जिसलै फटना ना, इ'नें सारा कम्म इक्कै बंब ने करी ओड़ना। लक्कड़ कन्नै आई ना, ओह्दे बिच सुआहा, थोह्ड़ी जरूरत निं ऐ महाराज मता कम्म, तां आखे लक्कड़ बंब दित्ते इ'नें। ते जम्मू कश्मीर दे स्याए लक्कड़ बंब, ते बाकी फायदा दिक्खो, वैस्ट बंगाल, असम, तमिलनाडु, एह् लोक बड्डे बड्डे प्रोजेक्ट, कुसै गी महाराज हाईवे देई ओड़ेआ, कुतै किस, उत्थै चुनाव आ दे हे ते उत्थै सब कुछ देई ओड़ेआ। ते जम्मू आह्लें हिस्सै उ'ऐ। हून बंब एह् निं पता, हून पैह्लें मुबारक मंडी फटदा जां तवी आह्ले पुला पर फटदा जां गांधी नगर फटदा, लेकिन फटना पक्का ऐ। साढ़े बीजेपी कोल दो चीजां न, इक माल ते दूआ जाल। जां ते माल कन्नै फसाई लै दे ते जां जाल। कदें तोफ पर बठाई ओड़ो ना, ते जाइयै ना लाहौर फतेह करी जंदे, क्योंकि गली दी, नाली दी, पानी दी, बिजली दी गल्ल होऐ, पाकिस्तान की साजिश, आतंकवाद की साजिश, एह् मारे अलगाववाद ने करी ओड़ेआ, एह् मारे कश्मीर दी लीडरशिप ने करी ओड़ेआ। अगर में आखना क्यों निं इ'नें तोफ पर बठाई ओड़ो, ते पाकिस्तान ने जित्तियै लेई आओ ना, गल्ल ही खत्म। इ'नें गेटा पर कोई इक इ'यां सलूट गै मारी ओड़दा, बल्लें बल्लें पसोई जंदे, आहा हा हा, सलूट बज्जी गेआ, मोए जम्मू, मोए, मोए, सलूट ते श्रीनगर, अच्छा, बज्जी गेआ ना, चलो श्रीनगर दा सलूटे बिच खुश होइयै, ते जेल्लै कोई सवेरै गड्डी टाकी मारदा हा, धूड़ जेल्लै इ'यां उस शीशे, गड्डी दे शीशे बिच इ'नेंगी बांट बिच बी अपनी शकल लभदी ही ना, इ'नेंगी उ'ऐ लाली छाई जंदी, ओह् सनाई जंदा रेहा। इ'नें चेता भुल्ली जंदा जम्मू दे लोक जि'नें वोट दित्ते, उं'दी गल्ल बी करनी। अपनी क्हानी निं दसदे, मारे फुल मोदी साहब, एह् इत्थै वोट सिद्धा मोदी दिल्ली जा दा। मिगी समझ निं लगदी, पंचायत दा वोट बी होग ना, मारे वोट सिद्धा दिल्ली। केह्ड़ा वोट ऐ जेह्ड़ा, केह्ड़ा पार्सल करियै दिल्ली, मारे मोदी इन्ने वोट कट्ठे करा दा? करने करोड़ आह्ला चलेआ हा ना, मारे क्रॉस वोटिंग आह्ला 5-5 करोड़। हून केह् मनचै कि 2.5 करोड़ क्या त्रिकुटा नगर दफ्तर बिच गेदा के? जां ते एह् होए दा, जां इं'दी बी हिस्सेदारी ऐ। नमस्कार, मक्खी टाइम्स में आपका स्वागत है। मैं हूं नागेंद्र जम्वाल। इस समय मेरे साथ हैं प्रताप सिंह, डोगरा यूथ हैं, डोगरा की आवाज़ उठाने वाले मेरे साथ हैं। काफ़ी दिनों बाद इनसे मुलाकात हुई है, बिजी होंगे कहीं, लेकिन आज हम इनसे बात करेंगे। टॉपिक है, जिस तरह से अभी हाल ही में यूनियन बजट जो है वो पेश किया गया है, यूथ को भी कुछ आशा थी, खास तौर पर जम्मू कश्मीर के, कि हमारे लिए भी जो केंद्र में बैठी सरकार है कुछ सोचेगी, कुछ देगी, लेकिन ऐसा नज़र आता हुआ नहीं दिखा। आइए इनसे जानकारी लेते हैं और सुनते हैं इनसे। थुआढ़े कन्नै गल्ल करनी ते डोगरी च। दिक्खो, बजट आई गेआ। ओह्दा जेह्ड़ा रिजल्ट ऐ ना, ओह् थुहानू उस लाइन कोला समझ आखदे ना, धर्म का धंधा है, बीजेपी का हर कार्यकर्ता अंधा है। अच्छा। रोशनी होगी तो आंख खुलेगी, तो पता चलेगा मोदी सरकार में आधा देश भूखा और आधा देश नंगा है। एह् बजट दा जेह्ड़ा पता ना, एह् पता चलना इक साल निकलदे आंदे, हाले 31 मार्च होई लैंदे ओ। इस बजट दा असल पता उसलै चलना। एह् ते खाल्ली जुमला इ'नें दस्सी ओड़ेआ। और इस बारी बड़ी चीज इ'नें आखेआ, "महाराज, पेपरलैस बजट होई गेआ।" पेपरलैस निं होआ, जेबां बी लैस होई गेइयां। अच्छा। हून इ'नें दिक्खो, इक नमां इ'नें आखेआ, बाह्रा जेह्ड़ी चीज आग, अफगानी चना आंदा नी, ओह्दे उप्पर इ'नें आखेआ, "महाराज, बधाई ओड़ेआ टैक्स।" पिछले दिनें थुहानू चेता होना, महाराज, सर्दियां हियां ना, गंढे ना इ'यां काल जेहा पेई गेआ, तुर्की दा गंढा लेआंदा। हून अपना तुं'दे कोला पूरा निं होंदा, ते बाह्रा तुसें लेआना, ओह् फिर डबल डबल भाऽ उप्पर बेचना। गल्ल एह् ऐ कि एह् किसानें गी तुसें सड़कें उप्पर बठाई ओड़ेआ, किल्लें उप्पर। हून किसान, एह् नौबत आई गेई देश दे अंदर। ते बाकी जम्मू कश्मीर गी ते खैर बड़ा किश मिलेआ, अस जम्मू कश्मीर रौह्ने आं। जि'यां उ'ऐ गल्ल आई, लकड़ी दे बंब दित्ते इ'नें, लक्कड़ बंब देई ओड़े इ'नें। एह् केह्ड़ा बंब होआ, लक्कड़ एह् बंब? महाराज दिक्खो, एह् बंब जिसलै फटना ना, इ'नें सारा कम्म इक्कै बंब ने करी ओड़ना। लक्कड़ कन्नै आई गेई ना, ओह्दे बिच सुआहा, थुहानू जरूरत निं ऐ महाराज मता कम्म, तां आखे लक्कड़ बंब दित्ते इ'नें। ते जम्मू कश्मीर दे स्याए लक्कड़ बंब, ते बाकी फायदा दिक्खी लैओ, वैस्ट बंगाल, असम, तमिलनाडु, एह् लोक बड्डे बड्डे प्रोजेक्ट, कुसै गी महाराज हाईवे देई ओड़ेआ, कुतै किस, उत्थै चुनाव आ दे हे ते उत्थै सब कुछ देई ओड़ेआ। ते जम्मू आह्लें हिस्सै उ'ऐ। हून बंब एह् निं पता, हून पैह्लें मुबारक मंडी फटदा जां तवी आह्ले पुला पर फटदा जां गांधी नगर फटदा, लेकिन फटना पक्का ऐ एह्। साढ़े हिस्सै इ'यै दित्ता इ'नें। प्रताप, में एह् जानना चाह्न्नां, बड़ी उम्मीद जताई दी ही जम्मू दे, खास तौर जेह्ड़ा युवा वर्ग ऐ उ'नें, कि होई सकदा सानूं एम्प्लॉयमेंट कुछ मिले जां पैकेज कुछ ऐसा मिले, क्योंकि जिस तरह से कोरोना बमारी आई ही, पूरे विश्व बिच आई ही, साढ़े इत्थै बी I, उ'न्नै कमर तोड़ी ओड़ी दी। जम्मू आह्ले इन्ना, तुस आखगे ना कि साहूकार ते है निं हैन, कि जेह्ड़ा जेबा तों खर्ची, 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 खर्ची ओह् अपना गुजारा करनगे। काटन उप्पर इ'नें टैक्स जेह्ड़ा बधाई ओड़ेआ ऐ, क्योंकि आने आह्ले दिन हून गर्मी आनी ऐ, तुस आपें अंदाजा लाई सकदे ओ। दिक्खो, जम्मू आह्ले पता केह् बोलेआ? ना 4G मिला, ना रोजगार मिला, मिला तो सिर्फ बीजेपी को कोसता बेरोजगार मिला। जम्मू च सिर्फ बीजेपी गी कोसने आह्ले ना बेरोजगार लब्भा करदे, क्योंकि इ'नें जम्मू बिच असल बिच इं'दी नीयत जेह्ड़ी ऐ ना जम्मू कश्मीर गी लेइयै, ओह् साफ निं ऐ। कश्मीर बिच एक्सपेरिमेंट करी जा दे, करी जा दे, पैसे उप्पर पैसा बी देई जा दे। फ्लाइट चलदी, सिद्धा ओह्दा इन्ना तेल पाए दा होंदा, नापी तोलियै लीटरें स्हाबै मापे दा होंदा, लेकिन ओह् सिद्धा श्रीनगर धोड़ी पुजदा, जम्मू निं। अच्छा। लेकिन श्रीनगर फिर बी इं'दे सक्के निं होए। ओह् जेल्लै आंदे ना, ओह् आखदे, "आओ, आप आए, बहार आए।" ते जेल्लै ओह् निकलदे ना, ते ओह् ठानेआ होंदा, "आन मिलो सज्जना।" पिच्छू उ'ऐ दसदे ओह् आई जाइयै। दिक्खी लैओ, अज्ज बी उ'ऐ "आन मिलो सज्जने" आह्ला स्हाब ऐ। ते असल बिच जिन्ना बी फोकस कीता, आखने दा मतलब कि सुधरा दे निं हैन। हून जां कश्मीर आह्ले निं सुधरा दे, जां एह् आह्ले निं सुधरा दे, है ते स्हाब दौनें दा इक्कै जैसा ऐ। इन दोनों दी टस्सल च फसोआ दा कौन? बेचारे अस जम्मू आह्ले। जम्मू आह्ले बेचारे, ओह् गाला सानूं चक्की बिच ओह् गाले आंगर लेखा फसाए दा। ओह् जेल्लै चला दा गाला ते बेचारे पिस्सा दे अस लोक। असल बिच गल्ल एह् ऐ कि जम्मू दी जेह्ड़ी बीजेपी ऐ ना, इ'नेंगी ना दिल्ली आह्ले मनदे, जम्मू ते श्रीनगर दौनें जगह, कश्मीर ते जम्मू बिच, खैर, इ'नेंगी इत्थै ते कोई इ'नेंगी इ'यां बी निं पुछदा मंगदा ऐ। इत्थै ते खाल्ली इ'नें इ'यां ओह् दो चार रक्खे दे, ओह् बस ओह् अपने भ्राऽ, ओह् पता निं, आखदे ना, इक बंदा मिलेआ मी अपना भ्राऽ, ओह् आखदा, "महाराज, 250, 250 आह्ले हून।" एह् उ'ऐ 250, 250 आह्ले रक्खे दे, ओह् बल्लै ही माइक अग्गें करदे, कन्नै 250 रपेआ जेबा ही आ। अच्छा। ते गल्ल एह् ऐ कि ओह् तिन्न चार लोक ही बीजेपी गी प्रमोट करै। असल बिच दिक्खेआ ते बीजेपी खु'ल्लियै गल्ल करै ना, कोई बी एजेंडा जम्मू कश्मीर लेई, हून बजट आया ना, गिनाइयै दस्स रक्खन, इक बड्डी प्रैस कांफ्रेंस रक्खन, सारें गी सन। दिक्खो, में ते आखना, मरकरी टाइम गी बी आखन, उत्थै सवाल पुच्छो, लेकिन तुं'दा सवाल पचना निं, तुसें जम्मू दे विशे उप्पर पुच्छना, ओह् नेईं पचना निं, ते तां करियै थुहानू उ'नें सद्दना निं। गल्ल एह् ऐ कि उ'नें चार पंज लोकें बिच ही तकरीरां करदे और उत्थूं गै पाकिस्तान जित्तने दी गल्ल करदे। में ते आखना नेईं, कदें तोफ उप्पर बठाई ओड़ो ना, ते जाइयै ना लाहौर फतेह करी आंदे, क्योंकि गली दी, नाली दी, पानी दी, बिजली दी गल्ल होऐ, पाकिस्तान की साजिश, आतंकवाद की साजिश, एह् मारे अलगाववाद ने करी ओड़ेआ, एह् मारे कश्मीर दी लीडरशिप ने करी ओड़ेआ। अगर में आखना क्यों निं इ'नें तोफ उप्पर बठाई ओड़ो, ते पाकिस्तान ने जित्तियै लेई आओ ना, गल्ल ही खत्म पाकिस्तान दी। लेकिन प्रताप, सवाल एह् उठदा ऐ, हून जि'यां जिला परिषद चुनाव संपन्न होए न, सिंगल लार्जेस्ट पार्टी बनियै बी भाजपा ही आई ऐ, लोक आई जाइयै इ'नें ही चुना दे न, चाहे लक्ख बुराइयां कड्ढन, लेकिन चुना दे इ'नें ही न। भाई साहब, बीजेपी कोल दो चीजां, इक माल ते दूआ जाल। अच्छा। जां ते माल कन्नै फसाई लैदे ते जां जाल कन्नै फसाई लैदे। चुनाव हाल्लै ना, एह् चुनाव दा ना पैह्ला टेस्ट बाकियें कोल माल जाल निं ऐ। दिक्खो, इसलै बीजेपी बी ना कुसै कोल निं ऐ, तां ते जिस बंदे ने गुल्ली डंडा निं खेलेआ, बीसीसीआई दा, दिक्खो, केड्डी बड्डी पोस्ट उप्पर अमित शाह दा मुड़ा, इन्ना काबिल, मेरे सने उसी गुल्ली डंडा खेलना निं आंदा, ते लेकिन क्रिकेट दा उसी हैड बनाई ओड़ेआ। मन्नने आह्ली गल्ल ऐ क्या? नितिन गडकरी होर केंद्री मंत्री, लेकिन मुड़ा मारे एड्डे एड्डे प्रोजैक्ट बनाए, मेरे सने कागज दा ज्हाज निं बनाया, लेकिन पुलें तोड़ी दे निर्माण होआ करदे। तां करियै माल और जाल, एह् दोऐ चीजां भारती जनता पार्टी कोल ही न। और जम्मू कश्मीर दे अंदर जि'यां डीडीसी चुनाव होआ, दिक्खो डीडीसी चुनाव दे बिच केह् कीता इ'नें, भारती जनता पार्टी आई, बड्डी पार्टी मन्नी लेआ, लेकिन इक गल्ल दस्सो, इ'यां तुं'दा गुपकार गैंग, लेकिन जिसलै उं'दी सीटां गिनाने बारी आंदी, पीडीपी दियां इन्नियां, कांग्रेस दियां इन्नियां, एनसी दियां इन्नियां, फिर गुपकार गैंग कट्ठे क्यों निं? क्योंकि कट्ठे जिसलै मलांदे ना, फिर इ'नें लगदा, "नेईं यार, एह् ते कम्म खराब होई गेआ, असें आखेआ एह् नेईं ते जमानतां जब्त होई जानियां।" और जम्मू खित्ते बिच नेशनल कांफ्रेंस, मिगी लग्गा दो दर्जन सीटें उप्पर बड़ा दबदबा रक्खेआ उ'नें। ते इसदा मतलब एह् ते आखदे 370, 35 टुट्टिया, स्टेट टुट्टे बाद मारे लोक किन्ने खुश होई गे कि मारे बाकी आह्ले ते रौह्ने ही निं ऐ। लेकिन फिर केह् होएआ डीडीसी चुनाव दे अंदर कि एह् लोक फिर अपना सीटें उप्पर दबदबा बनाइयै, ओह् सब तों बड्डी दिक्खने आह्ली गल्ल ही, जित्थै बीजेपी गी मिली। भारत भूषण बोधी होर क्रॉस वोटिंग कीती, ओल्लै बीजेपी आह्लें ने बाह्र बी कड्ढी ओड़ेआ। ओह् दलाल बी ओल्लै आखी ओड़ेआ बीजेपी आह्लें उसी, इ'नें क्रॉस वोटिंग लेई इ'नें आखेआ, "महाराज, एह् बिकी बी गेआ, धर्म बी बेची ओड़ेआ, राष्ट्रवाद बी बेची ओड़ेआ।" अज्ज ओह् सब कुछ बेचे दा, इक्कै चलोबी वाशिंग मशीन बिच मारी, बीजेपी दे परिक्रमा कीती दफ्तर दी, मारे ओह् पवित्र होइयै चुनाव लड़ी लेआ और अज्ज उ'नें डीडीसी चेयरमैन बनाने दी गल्ल कराई। मतलब, हून अस लोक केह् सोचै कि जेह्ड़ा इंसान बिके दा, जि'नें क्रॉस वोटिंग कीती दी, ओह् साढ़ा नेतृत्व करेगा कि ओह् क्या साढ़ी नुमाइंदगी करी सकदा? इत्थूं एह् जाहिर होंदा कि जेह्ड़ा उस बेल्लै 5 करोड़ आह्ला चलेआ हा ना, महाराज, क्रॉस वोटिंग आह्ला 5-5 करोड़, हून केह् मनचै कि 2.5 करोड़ क्या त्रिकुटा नगर दफ्तर बिच गेदा केह्? जां ते एह् होए दा, जां इं'दी बी हिस्सेदारी ऐ? आरोप, बड्डा आरोप ला दे ओ तुस। माराज, बड्डा आरोप निं, क्रॉस वोटिंग होई, इ'नें कड्ढे, में ते कड्ढे निं ना, मेरे कोल कोई पावर निं ही, में कड्ढे, इ'नें कड्ढे ना, इ'नें एक्सपैल बी कीता। ते मी फिर इक गल्ल एह् सनाओ, जम्मू दी अवाजां चुक्कने आह्लियां पार्टियां, उ'नें बी चुनाव बिच बड़ा बढ़-चढ़ के हिस्सा लैता, लेकिन उं'दा हशर केह् होआ? दिक्खो, उं'दा जिक्र बी केह् करना, उत्थै ते पुंबलिया फंडोई गेई ना। हून जिस पार्टी दा तुस जिक्र करा दे, पैंथर पार्टी दा, उधमपुर दे अंदर दबदबा हा। नीतां नाइंसाफियां, नमें लोक उत्थै उभरी आई गे। और आखदे ना, दिक्खो, जेल्लै मुंडी उप्पर करियै उप्पर पौंदा, हून में आखना निं चांह्दा, लेकिन गल्ल एह्, जम्मू दे मोह्, जम्मू दी नुमाइंदगी तुस किन्नी बारी साढ़े कन्नै झूठ मारगे? तुस असैंबली दे अंदर रेह्, विधान सभा बिच रेह्, विधान परिषद बिच बी तुं'दी पार्टी दी नुमाइंदगी रेही, होर ते होर तुसें, मतलब, मंत्री बी रेह्। लोकें कारकर्दगी तुं'दी दिक्खी लेई कि किस तरह कन्नै कारकर्दगी। ओह् दिक्खो, जने-खने कन्नै जफ्फी लाइयै, माराज, हून तुसें मिगी सवाल पुच्छेआ कि तुसें आरोप बड़ा बड्डा लाया। में आखां, "नगेंद्र भैया, माराज, तुसें इन्नी हिम्मत, में तुं'दे कन्नै जफ्फी लाई लैं।" ते में, माराज, उ'नें नेता निं बनना। ओह्दे कन्नै अपना आपा खोइयै ना, लोक दिक्खी लैंदे कि यार, जेह्ड़ा इस सवाल दा जवाब देने बिच आपा खोई ओड़ेआ, ते अस कल गी कम्म लेई, में आखगा, "माराज, मेरा खंभा टुट्टे दा," ते आख, "चुक्क सिरा पर खंभा लेई जा।" ओह् थोह्ड़ी कम्म चलदा। ते रेही गल्ल दूआ डोगरा स्वाभिमान संगठन। गल्ल एह् ऐ कि डोगरें दा स्वाभिमान बचांदे बचांदे अपना स्वाभिमान खतरे बिच पेई गेआ। फिर उ'ऐ गल्ल पिछली लाइन आई जंदी। ह्योड़ दा इक सीट बी निं। दिक्खो, सीट कि'यां मिलनी ही इ'नें? सीट तां मिलदी ना अगर उत्थै लोकें दे कम्म कीते दे होंदे। एह् आखदे असें डेवलपमेंट बड़ी कीती, मन्नी लेआ इ'नें डेवलपमेंट बड़ी कीती, लेकिन इक स्हाब थुहानूं देन पौना, तुस इक बने, दो बने, त्रै बने, चार बने, तुसें बी ते पीडीपी कन्नै रेह्, गट्ठजोड़ रक्खेआ। तुं'दा जेह्ड़ा एमएलए दा वोट विधान परिषद बिच जंदा, ओह् वोट कुत्थै जंदा रेहा? तुसें बी ते फिर इसदा मतलब क्रॉस वोटिंग करी ओड़ी। ओह् सब तों बड्डी गल्ल ही, जिस बेल्लै जम्मू दी गल्ल करने दी असल गल्ल ही, महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी दी गल्ल ही। किन्नी विधान सभा, 18 साल एमएलए रेह्, मतलब 18 बारी असैंबली सैशन लग्गा होना, हर साल इक असैंबली सैशन लग्गा, श्रीनगर बी लगदा, जम्मू चलो अस डबल निं, इक लाई लैओ। 18 असैंबली सैशन च किन्नी बारी तुसें महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी दी गल्ल चुक्की? लोकें ओह् बी दिक्खी लेआ। डोगरा सैक्रेटेरिएट खत्म होई गेआ, तुसें किन्नी बारी डोगरा सैक्रेटेरिएट दी गल्ल चुक्की? लोकें ओह् बी दिक्खी लेआ। होर ते होर, जिस बेल्लै जम्मू गी नजरअंदाज नौकरियें बिच कीता, जम्मू दी, तुस दिक्खी लैओ, सैक्रेटेरिएट तुस जंदे हे ना, एह् जित्तियै जंदे रेह्। एह् आखदे सैक्रेटेरिएट साढ़ी नुमाइंदगी निं, साढ़े मलाजमत बड़ी घट्ट ऐ, लेकिन इ'नें गेटा पर कोई इक इ'यां सलूट गै मारी ओड़दा, बल्लें बल्लें पसोई जंदे, आहा हा हा, सलूट बज्जी गेआ, मोए जम्मू, मोए, मोए, सलूट ते श्रीनगर, अच्छा बज्जी गेआ ना, चलो श्रीनगर दा सलूट, सलूटें बिच खुश होइयै। ते जेल्लै कोई सवेरै गड्डी टाकी मारदा हा, धूड़ जेल्लै इ'यां उस शीशे, गड्डी दे शीशे बिच इ'नेंगी बांट बिच बी अपनी शकल लभदी ही ना, इ'नेंगी उ'ऐ लाली छाई जंदी, ओह् सनाई जंदा रेहा। इ'नें चेता भुल्ली जंदा हा, जम्मू दे लोक जि'नें वोट दित्ते उं'दी गल्ल बी करनी, एह् लोक गल्ल निं करी पाए। साढ़े लोक बीपीएल लेई सफर करदे रेह्, साढ़े लोक प्रधानमंत्री दी जेह्ड़ी ग्रामीण सड़क योजना ही, ओह्दे बिच साढ़े लोक सफर करदे, सानूं नेईं इन्ना हक्क मिली पाया। ओह् साढ़े लोक इंदिरा आवास योजना दा जेह्ड़ा सानूं मिलना हा, ओह् नेईं मिली पाया। और साढ़े लोक उत्थै बी सफर करदे रेह्। साढ़े लोक जेह्ड़ी स्कालरशिप बच्चें गी मिलदी, साढ़े लोक उत्थै बी सफर करदे रेह्, सानूं नेईं मिली। इवन कि जेल्लै ट्रांसफरां मलाजमें दियां होंदियां ना, साढ़े आह्ले सूली टंगे दे होंदे हे ते जिं'दा रसूख हा, कश्मीर दी लीडरशिप दा रसूख हा, ओह् इंजॉय बिच रेह्। साढ़े जेह्ड़ी लीडरशिप ही, उत्थै बी साढ़ा गल्ल निं रक्खी पाई। लोकें सारा किश नाप तोलेआ, तड़कड़ी दिक्खी, पल्लड़ा जेह्ड़ा हा, इं'दे आह्ला है ही नेईं कक्ख बी, ते ओह् लोकें ओह् बाह्र कड्ढी ओड़े। सिंपल जेही गल्ल ही। मिगी एह् गल्ल सनाओ, अज्ज दा युवा केह् सोचदा ऐ? अज्ज दा युवा इक्कै गल्ल सोचा दा कि पराने आह्लें ते पैह्लें थोह्ड़ी टकोरां लाइयै इ'नें ते सैट्ट करचै, नमें आह्लें गी इक उम्मीद ही भारतीय जनता पार्टी कोला कि एह् करेगी, लेकिन पैह्लें अस बड़े गर्व कन्नै आखदे भारतीय जनता पार्टी, अज्ज युवा एह् आखा दा बेचो जनता पार्टी, दूई बारी बी युवा आखी दा बेरोजगार जम्मू पार्टी। हून एह् टाइटल ताइयें मिलेआ ना, इ'नें नेईं किश कीता। ते डीडीसी दे चुनाव च बड़े नमें चेहरे बी आए और थोह्ड़ा जेहा सबक भारतीय जनता पार्टी बी सखाया। सुचेतगढ़ दा इं'दे कैबिनेट मंत्री ही हारी गे, किश्तवाड़ दा इं'दे नेता एड्डे बड्डे हारी गे, बड़ी सारी जगह बिच। मतलब कि युवा ने एह् दस्सी ओड़ेआ जम्मू दे लोकें कि पुराना चेहरा रिपीट करगे ते उं'दा हशर जेह्ड़ा ओह् इ'यै होग। दिक्खो, पुराना चेहरा केह्, अगर एह् टेढ़े मेढ़े बापस कुतै कुरकुरे आंगर लेखा टेढ़े मेढ़े लेआंदे ना, असर इ'यै होना, लोकें चुक्कियै बाह्र कड्ढी ओड़ना। लेकिन नेईं, लीडर तुसें कुरकुरे बनाई ओड़े। महाराज, मेरी गल्ल सुनो, आखदे ना, जिस बेल्लै पोलियो आया ना, टेढ़े मेढ़े। सुनो ना, में एह्दा पूरा तर्क देआं। जिसलै पोलियो आया नी, अगर उस बेल्ले दी सरकार तालियां, थालियां, ढोल बी बजांदी ना, बाजे बी बजांदी ना, ते अज्ज एह् जेह्ड़े लीडर ऐ ना, एह् सारे कुरकुरे आंगर टेढ़े मेढ़े गै पैदा होने हे। ते गल्ल एह् ऐ कि उस बेल्लै उ'नें पोलियो दा त्यार कीती, दवाई त्यार कीती। कांग्रेस दी सरकार ने। महाराज, में कांग्रेसी निं ऐ, में कांग्रेसी कैह्ली आखां? लेकिन तुस मिगी कांग्रेसी दा फेवर निं ना कराओ ऐ। ऐ कुतै महाराज जम्मू बिच गप्पू ते उत्थै बप्पू, मिगी बिच निं ना फसाओ ऐ। गल्ल एह् कि चलो, कांग्रेस दी सरकार कीता ते स्हेई ना उ'नें। हून इस बारी ते थालियां थालियां ते इ'यै बजाई जा दे, लेकिन बड़ी, ओह् दिक्खो, इस सरकार बिच इक चीज होर बी ऐ, दोआई कोविड दी हालै बननी ही, छड़ी बनी, ऐलान होएआ बनी जा, लब्भा दा कोविड कुतै थुहानूं? इं'दे गै लोक रैलियें उप्पर रैलियां, रैली उप्पर रैलियां करना शुरू करदे। अज्ज बंगाल दे अंदर दिक्खी लैओ, कोई कोविड शोविड कक्ख निं ऐ। ओह् बेचारी भैना गी दुखी, इक बक्खी भैन आखी लैंदे, दूई बक्खी उसी दुखी करी लैंदे। ते एह् गल्ल ऐ, जि'नें भैन सताए। पर इक चक्कर ऐ ना, जय श्री राम दा नारा लाना ते भड़की जाना, एह् ते गलत ऐ ना। महाराज, दिक्खो, जय श्री राम दा नारा लाने कन्नै भड़कन जय श्री राम दे नारे कन्नै निं ऐ। गल्ल एह् ऐ कि राम गी खिच्चियै इ'नें अपनी बक्खी करी लेदा ना। ओह् राम दा नांऽ सिर्फ जेह्ड़ा ना, राम दा नांऽ लैना मतलब भारती जनता पार्टी दा। आखो ना, हून फारूक अब्दुल्ला तुं'दे सामनै पिच्छे जम्मू आए, राम दा भजन बी गाया उ'नें, रघुनाथ मंदर बी जंदे। कुसै बीजेपी आह्ले कन्नै गल्ल करो, महाराज, ओह् दिक्खो जी, उ'नें रघुनाथ मंदर जाइयै दर्शन कीते, उ'नें इक्कै गल्ल आखनी, "हां, नगेंद्र जी, लोकें गी ढोंग करियै दस्सा दा, एह् सानूं बेवकूफ बना दा।" कोई होर जा ते बेवकूफ बना दा। ते रविंद्र रैना होर कुतै महाराज इ'यां करै, "जय श्री राम", राष्ट्रवादी आए जी, इन्ना देश बचाए दा जी, होर कोई निं देश बचाने आह्ला। कुतै महाराज निर्मल सिंह होर जां कोई होर कोई नेता इं'दा बोली ओड़ेआ ना, "जय श्री राम", महाराज, है ही इ'यै राष्ट्रवादी, बाकी आह्ले ते है ही निं ऐ। गल्ल एह् कि राम दे नांऽ उप्पर बी ना इ'नें कुरकुरे सियासत निं ऐ, एह् लोक कुरकुरे न। है ते बी महाराज टेढ़े मेढ़े अंगल ही इक कम्म ही ऐ। में थुआनूं सनाया ना, टेढ़े मेढ़े तां में आखा दा, दिल्ली आह्ले इ'नें कोई निं मनदा ऐ। दिक्खो, एह् इत्थै बेहियै आखा दे, "असें स्टेट बापस लैनी", भाई, अगर लेआनी ते तुं'दे पापैं तोड़ी कैह्ली? पैह्लें ओह् थुआनूं पुछदे ना, इ'नें कोई निं पुच्छा करदा। एह् खाल्ली इ'यां रक्खे दे कि इ'यां दिक्खो, डम्मियां। तुस डम्मियां केह् कि मोबाइल कंपनी कोई अपने मोबाइल करदी, पैह्लें ओह् डम्मियां मार्केट बिच फैलांदी ऐ। एह् ओह् डम्मियां लोक दिक्खा दे, अच्छा, ठीक ऐ, असल बिच ओह् दिक्खा दे, अच्छा, फुल्ल ही ऐ ना। ओह् इ'यां खाल्ली इं'दी टैस्टिंग चला करदी ऐ। एह् निं खाल्ली इ'यां प्रचार आखदे ना, इ'यां रक्खे दा कि मोहरा, चलो जी, तुस झंडा चुक्कियै फिरदे र'वो, इद्धर गड्डी जा दी काली स्कार्पियो, झंडा लग्गे दा, इद्धरू जाए लग्गा निं, अच्छा, बीजेपी आह्ले हैन। ते बाकी इ'नेंगी अगर सीरियस कोई लैंदा, सीरियस लैंदा होंदा ते विलेज डिफेंस कमेटी आह्लें मसला कदूं सुलझी रौह्ना हा। अगर इ'नेंगी सीरियस लैंदे ते डेली वेजर अज्ज मिगी लग्गा पक्के होई गेदे होने। अगर इ'नेंगी कोई सीरियस लैंदा ते मिगी लग्गा रैह्बरे खेल आह्लें दा मसला हल्ले सुलझियै रौह्ना। अगर इ'नेंगी ओह् दिल्ली आह्ले सीरियस लैंदे ते जेह्ड़ा कश्मीर बिच लक्खां रपेऽ ला करदे, होर जि'नें लोकें गी इ'नें टिकटां बी बंडियां, किन्ना किश कीता। ते मिगी लगदा अज्ज कश्मीर दे अंदर एनसी जां गुपकार गैंग जिसी आखदे, गुपकार गैंग निं होना हा, लेकिन ऐसा होएआ निं। इ'नेंगी मनदे निं, उ'नें आखेआ, "चलो जी, कम्म चला दा, एह् तक्की चलो, एह् बी खुश।" ते उं'दा कम्म चला करदा हून। थुआढ़े दमाग च लक्कड़ बंब कुत्थुआं आया? भाई साहब, लक्कड़ बंब एह् ऐ कि जला फकोआ दे अस इ'यां बी ऐं। जेल्लै बजट दिक्खने, महाराज, सोचेआ किश नौकरियें दे बारे कोई जगाड़ होग, ओह् नमीं चीज दिक्खी लेई, महाराज, बुड्ढे, महाराज, 75 साल दे उप्पर कोई रिटर्न निं बननी। लेकिन ख'ल्ल ना बडलै निक्की हारी लाइन बी रक्खी दी इ'नें। एह् बीजेपी आह्ले ना इक बड़ी स्हेई चीज करदे, पैह्लें आखदे राम मंदर, धर्म शर्म, बडलै लास्ट च आखदे, महाराज, वोट मोदी साहब गी, फुल्ल दिक्खी लैएओ, अपनी क्हानी निं दसदे, महाराज, फुल्ल मोदी साहब, एह् इत्थै वोट सिद्धा मोदी दिल्ली जा दा। मिगी समझ निं लगदी, पंचायत दा वोट बी होग ना, महाराज, वोट सिद्धा दिल्ली। केह्ड़ा वोट ऐ जेह्ड़ा, केह्ड़ा पार्सल करियै दिल्ली, महाराज, मोदी इन्ने वोट कट्ठे करा दा, करने केह् उन्नै? ते गल्ल एह् ऐ कि जला फकोआ दे अस अग्गें आं, क्योंकि ना सानूं रोजगार ऐ, 4G मरियै रिचार्ज 4G दा कराई कराई बदले च 2G देई ओड़ेआ, ओह् बी सानूं जाला खाला इक पेदा। फार्म भरने, नौकरियां कढदे, अब्बल ते ओह् कड्ढे दे मूल निं, कैंसल दा नोटिफिकेशन कन्नै कन्नै आई रौंह्दा, लेकिन कैंसल पता कोल्लै होंदी ऐ? जिस बेल्लै फार्म दे पैसे भरोची जंदे। पैह्लें साइबर कैफे तुप्पना, फिर ओह्दे बी बेचारे तरले मेह्नत करने, ओह् बी चार बारी आखदा, "महाराज, बेही जाओ, कम्म लग्गा दा, तुसें कोई जैदा पैसे निं देने, बेही जाओ, बेही जाओ।" फिर ओह् बी जालो खाला कि कुत्थै इ'नें नमूने गी वोट पाया ते एह् दिन दिक्खन पवा दा। ते जला फकोआ दे, ते साढ़े हिंदू धर्म दी ना परंपरा ऐ कि जेल्लै बंदा जला दा, फकोआ दा, मरा होआ ना, ओह् लास्ट उसी लक्कड़ियें उप्पर चाढ़ी दे। ते तां करियै आखा ने लक्कड़ बंब जेह्ड़े हे ना, ओह् भेजे। इ'नें आखेआ, "जला दे तुस अग्गें ओ," ते फकोने आह्ला कम्म बीजेपी ने कन्नै गै करेआ, तां लक्कड़ बंब भेजे। हून फट्टने दी देरी ऐ, ओह् जिस दिन बी फट्टने, फट्टने केह्, कन्नै कन्नै फटा करदे। तां करियै तुस दिक्खो हालात साढ़े, किन्ना इ'नें लोकें कोसचै, लेकिन इ'नेंगी कोई शर्म निं ऐ। इ'नें बस आई जाइयै पाकिस्तान ते महाराज मोदी, मोदी, बस दो ही कम्म इं'दे कोल, पाकिस्तान ते मोदी, बस इ'यै दो राग लाए दे, होर कक्ख बी निं ऐ। जां फिर आई जाइयै बेचारे ओह् मारी आखदे नींदी जगह पानी जंदा, ओह् नींदी जगह आह्ले महबूबा मुफ्ती ऐ, ओह्दे उप्परै पानी बार-बार चाढ़ा दे, बिंद क होंदा चढ़ी टकांदे, बिंद क होंदा चढ़ी टकांदे। ते एह् आह्ला इ'नें थोह्ड़ी नीयत अपनी चेंज करनी चाहिदी। पर महबूबा मुफ्ती दी गल्ल कीती, ओह् बी फिर देश विरोधी गल्लां करदियां ना, जि'यां साढ़े तिरंगे ताईं, ओह्दे विरोध ताईं गल्लां करनियां। महाराज, सरकार बिच बी ते निर्मल सिंह होर कन्नै बैठे हे ना, जेल्लै मुफ्ती मोहम्मद सैयद होर हे, ओल्लै देश विरोधी निं उ'नेंगी चेता आइयां। जिस बेल्लै बी पार्टी होई, ओल्लै बी इ'नेंगी देश विरोधी निं लग्गा। पाकिस्तान जिंदाबाद दे नारे लग्गे, ओल्लै बी निं। में थुहानूं सनाया ना, महाराज, इ'नें जम्मू सब आखा दे लोक टेढ़े मेढ़े न फिर। जम्मू आह्लें कोई निं मनदा। इ'नें किन्ना किश आखेआ, नारे लग्गे, पुच्छेआ कुसै ने? क्योंकि मोदी साहब ने महबूबा मुफ्ती गी भैन आखे दा हा। हून जेह्ड़े पत्थरबाज महबूबा मुफ्ती आखदी, ओह् मेरे भ्राऽ न। ते दिक्खो, मामे बड़े बड्डा रिश्ता होंदा, मामे दे खलाफ नेईं जान होंदा, घर टुट्टी जंदा मामे दे खलाफ जाने कन्नै। ते एह् नेईं बोली सकदे कक्ख बी। ते एह् उं'दी रिश्तेदारी ऐ, आपस बिच्चा भैन भ्राऽ दा प्यार ऐ। जेल्लै भैन, दिक्खो, भ्राऽ जेल्लै पीएम होऐ, ते एह् इं'दी कौन पुच्छा दा? कुतै निं, एह् खाते बिच बी हैनी ऐ महाराज। एह् उ'ऐ जीरो आरे बट्टे आह्ला, एह् इं'दी कोई निं ऐ। लांदे जोर उसी बिंद क होंदा, थोह्ड़ा जेहा करदे उसी दबाने दी कोशश, लेकिन उसी पता भ्राऽ मेरा बैठे दा। जे सरकार साढ़े कन्नै इ'नें बनाई ऐ, तुस दिक्खो, फिर फिरी घेरियै किन्ने चिर इ'नें अंदर रक्खेआ। असें लोकें गी इ'यै दस्सेआ, महाराज, असें अंदर। बड़ी देर बाद अस इंटरव्यू करा दे आं, लेकिन तुं'दा रोह् जेह्ड़ा ना, गुस्सा जेह्ड़ा ना, ओह् बिल्कुल बी निं घटेआ। दिक्खो, घटै कि'यां? अस जेल्लै इत्थूं गुजरने ना, स्वर्गी महाराजा हरि सिंह हुंदी प्रतिमा दिक्खने आं ना, ते गुस्सा, रोह् दिला बिच होर उबाल करदा। और जिस बेल्लै इं'दी कालियां स्कार्पियो निकलदे दिक्खने आं ना, ते ओल्लै मन करदा, एह् लक्कड़ बंब सानूं दित्ता, एह् लक्कड़ बंब इं'दे उप्पर भेजचै, इ'नेंगी गै गिफ्ट भेजचै, एह् बी जलन फकोन। लेकिन इ'नें जलन फकोन दा जेह्ड़ा साढ़े कोल हथ्यार इक ऐ, डैमोक्रेसी ऐ, लोकतंत्र ऐ। चुनाव बिच ते इ'नें जालो खाला देना ऐ। तां करियै दिक्खो, सुंदरबनी नौशैह्रा जित्थूं एह् नुमाइंदगी करदे रविंदर रैना, अपनी इक सीट उत्थूं हारी गे। ते इ'नें जालो खाला देआ दे अस, ऐसी गल्ल निं, बिच्चो बिच्च इ'नें बी तूं, जि'यां ओह् किम्बा गी लांदे ना धूनी, धूनी इ'नें बी शैल लग्गा दी, ऐसी गल्ल निं ऐ, लेकिन हून बाह्र दस्सना निं चांह्दे, दस्सन कि केंद्र बिच सरकार ऐ, इत्थै इं'दा पेश निं चला कदी। ते हून धुखा दे बी अंदर होंदे, जि'यां अस धुखा दे, इ'यां धुखा दे, लेकिन रोह् गिला जेह्ड़ा ऐ साढ़े जम्मू कश्मीर दे अंदर, जम्मू कश्मीर दे अंदर ऐ, क्योंकि साढ़ा राज्य दा दर्जा छीने दा। और तुस दिक्खी लैओ, स्वर्गी महाराज हुंदी प्रतिमा दिक्खी लैओ, पिच्छै डोगरा चौक जाओ, बीजेपी कन्नै ताल्लुक रखदा, ते उं'दी प्रतिमा दिक्खी लैओ, डोगरा चौक, मतलब डोगरा दे नेता दे नांऽ उप्पर इं'दे ओह् अपने प्रेमनाथ डोगरा होर इं'दे कन्नै ताल्लुकात हे। ते दिक्खो किन्नी अच्छी मूर्ति ऐ, लेकिन स्वर्गी महाराज हुंदी मूर्ति दिक्खो, पिल्लर टुट्टे दे, टाइल टुट्टी दी, लाइटिंग दा कोई बंदोबस्त निं, गंद पेदा। रोह् गिला तां चढ़दा सानूं। मेयर एह् बैठे दे, सरकार इं'दी, अपना बंदा बी हा इं'दा, खैर अपना बंदा ऐसा हा कि ओह् इ'नें गै बंदा बनाई गेदा, इ'नें मसूं 4G देना रेहा, इ'नें 5G speed कन्नै उ'नेंगी भेजी ओड़ेआ। गल्ल एह् कि जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी भारती जनता पार्टी ऐ, जम्मू दी नुमाइंदगी करने बिच विफल ऐ। एह् पूरी तरह कन्नै साढ़े कन्नै हक हकूक, साढ़े जेह्ड़े अधिकार, ओह् सानूं देने बिच सक्षम नेईं ऐ। हून इक नमां विकल्प त्यार होआ दा, और विकल्प एह् निं ऐ कि कोई प्रोटेस्ट करियै जां डिमांस्ट्रेशन करियै ही विकल्प त्यार, लोकें दी सोच दा विकल्प। अज्ज ओह् लोकें दी सोच दा विकल्प त्यार होआ दा। इ'नेंगी लोकें नमूने गी नेईं एक्सेप्ट करना। वैसे पैह्लें 25 हे नमूने, हून नमीं अपडेशन, जि'यां मोबाइल अपडेट होंदा ना, अजकल साढ़े मोबाइल होंदे निं अपडेट, क्योंकि 4G निं ऐ, लेकिन पॉलिटिकल अपडेशन एह् होई कि 25 दे 24 होई गेदे। इक इं'दा साथ जेह्ड़ा छड्डी गेआ, लेकिन ओह् बी बेचारा नगेंद्र भैया ऐसी, मिगी समझ निं लगदी, आखदे ना, विनाश काल विपरीत बुद्धि, साथ बी छड्डेआ और केह्ड़े ज्हाजा पर छाल मारी जेह्ड़ा ज्हाज अग्गें डुब्बा दा। मोएआ, पैंथर आह्लें कोल अपना किश निं रेहा, तूं कुत्थै उत्थै टंगोचा दा? खैर, टंगोची गे, शुभकामनाएं यानी कि बल कोई बेड़ा। पैंथर उप्पर बी बड़ा रोह् चढ़े दा तुहानू। दिक्खो, रोह् इस गल्ला चढ़े दा, महाराजा हरि सिंह हुंदे नांऽ दी तुस किन्नी तकरीरां करने, अस ने स्वर्गी महाराजा हरि सिंह होर साढ़े आदर्श न, उं'दी बनाई दी रियासत ऐ, लेकिन उं'दी बनाई दी रियासत गी अलगाववाद तोड़ने दा प्रयास करा हा, मन्नी सकदे हे। भारती जनता पार्टी ने तोड़ने दा प्रयास कीता, हिंदू मुस्लिम करियै, अस मन्नी सकने कि चलो इं'दे एजेंडे, इं'दी नीयत ऐसी ऐ, लेकिन एह् लगे आखन जम्मू डिक्लेरेशन। कोई पार्टी ऐसी है जेह्दा तुस समर्थन करदे हो? दिक्खो, में पार्टी दे कुसै बी खिलाफ निं ऐ। मेरे लेई भारती जनता पार्टी बी अच्छी ऐ, कांग्रेस बी अच्छी ऐ, नेशनल कॉन्फ्रेंस बी अच्छी ऐ, लेकिन उं'दे जेह्ड़े नेता ना, जेह्ड़े उं'दी नुमाइंदगी कराए, मेरा रोह् गुस्सा गिला उं'दे उप्पर ऐ। टेढ़े मेढ़े। टेढ़े मेढ़े आखी लैओ, चाहे नमूने आखी लैओ, लेकिन ऐ इक्कै थाली दे। ते में गल्ल करा हा पैंथर पार्टी, जेह्ड़ी तुस गल्ल करा करदे, इ'नें जम्मू डिक्लेरेशन कीती, इ'नें आखेआ जम्मू गी सैपरेट स्टेट बनाना। क्या स्वर्गीय महाराजा हरि सिंह हुंदा सपना तोड़ना कि पूरे जम्मू कश्मीर दा विलय हिंदुस्तान कन्नै उ'नें कीता, लेकिन एह् जम्मू कश्मीर गी ही बाइफरकेट करने। फिर बीजेपी बिच ते इं'दे फर्क केह् रेहा? ते इसदा मतलब कि इ'नें कोई चोली थल्लै कोई है कोई हीखी रक्खी दी? हून जां ते हीखी रक्खी दी तां एह् भाशा बलोआ करदी, ते जां फिर महाराज ओह् दिक्खी लैओ, इक डर दे डरेआ नी ते उसी उ'नें पाई पेले बिच रेहा। में तां आक्खां इं'दे कोल दो चीजां, जां माल ते जां जाल। ते जे जाल निं चलेआ होग ते जां माल दी हीखी होनी ते जां फिर जाल दा डर होना, दो ही चीजां होई सकदियां। अदरवाइज जेह्ड़ा जम्मू कश्मीर दा स्हेई बशिंदा ना, ओह् जम्मू कश्मीर गी टुट्टे दे होई नेईं दिक्खी सकदा। ओह् जम्मू कश्मीर गी पूरा पूरा हिस्सा, जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी रियासत ऐ, उसी दिक्खना चांह्दा। और अस एह् निं आखदे कश्मीर दे लोकें गी निं देओ, कश्मीर दे लोकें गी बी देओ, लेकिन जम्मू आह्लें गी उं'दा हिस्सा बराबर दा देओ, ताकि एह् रियासत जेह्ड़ी सैकुलर रियासत ऐ, और मिली एह् चली सकै। बहुत बहुत शुक्रिया। जिस तरह से इसने प्रताप सिंह ने कहा है कि मिलजुल कर ही जो है स्टेट चलेगी, और साथ ही साथ इन्होंने ये भी कहा, एक नया वर्ड, सुतली बम्ब आपने नाम सुना होगा, लेकिन इन्होंने जिस तरह से नया वर्ड बम्ब का बना दिया, लक्कड़ बम्ब, इन्होंने एक वर्ड जो है ये याद किया है और इन्होंने ये कहा है कि अब जम्मू कश्मीर के लोगों को ये एज ए गिफ्ट के तौर पर भाजपा के लीडर्स जो हैं वो ये लक्कड़ बम्ब दे रहे हैं। और साथ ही साथ निराशा काफ़ी है इनमें, और पार्टी कोई ख़राब नहीं होती, जिस तरह से इन्होंने कहा है, पार्टी में जो बैठे हुए लीडर्स हैं उनकी नीयत अगर ठीक ना हो तो कैसे प्रोग्रेस, कैसे डेवलपमेंट जो है आपके रियासत की या फिर यूटी की होगी, इस तरह से इन्होंने ये कहा है। फिलहाल मुझे यानी नगेंद्र जम्वाल को इस समय आप यहाँ से दीजिए इजाज़त। शुक्रिया।